अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं जावेद बागेट और आप देख रहे हैं प्रोग्राम तफ्तीश। नाजरीन, जिस तरह फरूख भट्टी और जावेद बागेट ने एक सिलसिला शुरू किया ख़ास करके ओवरसीज़ पाकिस्तानी के लिए कि हाउसिंग प्रोजेक्ट में किस तरह से अवाम को लूटा जाता है और ओवरसीज़ पाकिस्तानी के साथ फ्रॉड किया जाता है, एक बड़ी दबंग किस्म की स्टोरी आपके सामने हम रखना चाह रहे हैं और इस पे हम चाहेंगे कि आप फीडबैक ज़रूर दें, क्योंकि जो मुतलका शख्सियात हैं या मुतलका लोग हैं वो ये समझते हैं कि हमने अवाम को बहुत उल्लू बना लिया और उल्लू बना के हमने अरबों रुपए इकट्ठे कर लिए। तो क्या ऐसे लोगों के खिलाफ कोई कार्रवाई हुई, नहीं हुई, आगे उनके क्या इरादे हैं, किस तरह से अवाम को लूट रहे हैं, किस तरह से अवाम का पैसा वो हड़प कर रहे हैं और अपनी अय्याशियों में लगे हुए हैं। मेरी मुराद सिल्वर सिटी से है। सिल्वर सिटी के बारे में फरूख नवाज भट्टी साहब से दरख्वास्त करूंगा कि उसके बारे में बताएं कि सिल्वर सिटी ने आज तक क्या किया। उनका एनओसी मैं नहीं समझता कि कोई ज्यादा बड़ी जमीन पे या बहुत ज्यादा जमीन पे मुहित है, लेकिन मैं ये जरूर समझता हूं कि उन्होंने चंद 100 कनाल पे एनओसी हासिल करके कितना बड़ा फ्रॉड किया और आवाम को कितना लूटा, ओवरसीज पाकिस्तानी को कितना लूटा, और एक ऐसा सिलसिला उन्होंने शुरू किया जिससे अवाम फंसती गई और आज उन लोगों की क्या पोजीशन है उसके बारे में भी आपको बताएंगे। फरूख नवाज भट्टी साहब, सिल्वर सिटी के हवाले से थोड़ा सा आवाम को ब्रीफ कीजिएगा, क्योंकि सिल्वर सिटी एक बड़ा नाम और बड़ी दबंग किस्म की उन्होंने कंपेन की, इश्तिहारी कंपेन की, करोड़ों रुपए उन्होंने कंपेन पे भी लगाए, जगह जगह इस्लामाबाद रावलपिंडी के अलावा दीगर शहरों में भी उनके बोर्ड अवेजा किए गए। तो इस बारे में आप क्या कहते हैं सिल्वर सिटी के बारे में? देखिए, सिल्वर सिटी एक बहुत बड़ा मेगा स्कैंडल के तौर पर जो है वो सामने आया है और वो कई क्वेश्चंस हैं जो उसने छोड़े हैं, और उस पर अगर हम डिटेल बात करें तो 305 कनाल जो है वो टोटल उनके पास ज़मीन थी, जिसके ऊपर जो है वो इब्तदाई तौर पर जो है जो पहला उनको जो है एनओसी जो है वो जारी हुआ, और उस एनओसी के बाद जो है वो फिर जनाब उन्होंने धड़ाधड़ फाइलें जो है वो बेचना शुरू कर दी और मुबैना तौर पर जो है वो 70 अरब के लगभग उन्होंने माल इकट्ठा किया ओवरसीज़ पाकिस्तानियों से। यानी इतना बड़ा स्कैम कहीं और नहीं, आरडीए की नाक के नीचे बैठकर वो सारा कुछ जो है ये करते रहे, और बात यहाँ तक ही रुक जाती तो समझ में आने वाली थी, बल्कि वो एक्सटेंशंस के नाम के ऊपर जो है वो उन्होंने एक और जो है वो नई वारदात डालने की कोशिश की। वो थी जनाब के इसको जो है वो हम एक्सटेंशन जो है वो लेकर दोबारा जो है वो काम स्टार्ट कर दें, क्योंकि पहले से ही जबकि उनका जो मतलूबा स्टैंडर्ड्स हैं वो पूरे नहीं हैं। वहाँ पे जो लोग बेचारे सरमायाकारी कर चुके हैं वो रो रहे हैं, और इसमें जो बुनियादी किरदार है वो रेगुलेट करना जो है वो आरडीए की ज़िम्मेदारी बनती है। तो आरडीए की ज़िम्मेदारी से जो है वो उन्होंने आंखें चुराई हैं एक तरह से। और इससे पहले जो इधर आरडीए के डीजी रह के गए हैं अपना सैफुल्ला जप्पा, तो जप्पा साहब आजकल चूँकि उधर लाहौर में है, पाटा के हवाले से भी उनका नाम जो है वो सामने आता है। तो जो सिल्वर सिटी के मालकान हैं उनकी बड़ी मतलब अच्छी खासी तलखी हुई कि जनाब देखें हमने तो जो है वो आपकी तमाम शराइत पूरी कर दी, हमने तो आपकी बातें भी तस्लीम कर ली। तो उसमें उन्होंने जिक्र किया जी कि बुनियादी तौर पर जो है वो यौम आज़ादी के मौके पर 50 लाख आपने हमसे एक लिए, एक उधर न्याजी साहब हैं 30 लाख का मुबैना तौर पर उन्होंने उस पर इल्ज़ाम लगाया। इस तरह करके जो बाकी अलग से पैसे दिए हैं वो एक अलहदा मैटर है। और ये सवाल इसलिए बड़ा चुभता हुआ और अहम सवाल है कि सैफुल्ला जप्पा जो है उनकी ब्यूरोक्रेट्स की फैमिली है और बड़े वो दबंग अंदाज में जो है वो काम कर रहे हैं। वो अपना घर जो है वो मरियम नवाज का जो है अपना घर स्कीम, उसमें भी वो उधर जो है उन्हीं की जिम्मेदारी जो है वो दी गई है। तो उनके ऊपर जो इल्ज़ाम है इस हवाले से जनाब जावेद बागट साहब मैंने राब्ते की कोशिश की, उन्होंने कहा जी इस पे तो आरडीए बात करेगी। आरडीए में जनाब बैठे हुए जो है वो मैंने न्याजी साहब से बात की, जो जिन पर ऑलरेडी जो है इल्ला माशाल्लाह कोई दर्जन भर से भी ज़्यादा जो है वो एंटी करप्शन में एफआईआरें हैं, लेकिन वो नागुज़ीर है कि वो अदारे में ही रहता है, उधर ही सारा कुछ वो कर रहा है। और भट्टी साहब, आप क्या समझते हैं, सॉरी मैं आपको इंटरप्ट कर रहा हूँ, ये क्या समझते हैं कि सिल्वर सिटी वाले क्या
اتنے زیادہ طاقتور ہیں یا ان کا کوئی بیک گراؤنڈ اتنا کوئی طاقتور ہے یا سرمایہ دار ہیں کہ یہ مطلب ہے لوگوں سے پیسہ اکٹھا کرنے کے لیے پانی کی طرح پیسے بہا رہے ہیں، جس طرح آپ نے ذکر کیا مبینہ طور پہ اس طرح ان کو رشوت دی گئی، اداروں کو یہ کھلایا پلایا گیا، ان کی خدمت کی گئی. تو کیا یہ جو سلور سٹی کے مالکان ہیں یہ صرف ایک ذریعہ بنا رہے ہیں پیسہ اکٹھا کرنے کے، یا اس میں حقیقت کا بھی کوئی؟ دیکھیں، سب سے پہلی بات تو یہ ہے کہ جو مبینہ طور پر 70 ارب اوورسیز پاکستانیوں کے انہوں نے جو ہے اس کا گھوٹالہ کیا ہے، اس کے اوپر جو ہے وہ ایک غیر جانبدارانہ انکوائری ہونی چاہیے. ہونا تو یہ چاہیے تھا کہ سلور سٹی کے مالکان کی جو ہیں ان کو جو ہے وہ قانون کے کٹہرے میں لایا جاتا، لیکن حالت یہ ہے کہ ابھی وہ مزید چونا لگانے کو تیار ہیں. مجھے آپ بتا دیں کہیں جو ہے وہ سوسائٹیز میں کسی میں بھی آپ اپنی مرضی سے جو ہے وہ معاہدہ کر کے کوئی کلب کر سکتے ہیں؟ یعنی انہوں نے تو جو ہے وہ ایک گولف سٹی تھی، اس کا خود ہی جو ہے وہ آپس میں جو ہے وہ معاملات. بٹی صاحب بڑی آپ نے اہم بات کی، اس پہ مزید ڈبیٹ کی ضرورت ہے. اس کو میں چاہ رہا ہوں کہ جو ہمارے اوورسیز پاکستانی ہیں ان کے سامنے یہ ساری چیزیں جو ہے نا ثبوت کے ساتھ رکھی جائیں. ابھی جو ہم نے بات کی انشاءاللہ اس کا بھی ثبوت آپ کو ہم دیں گے، اور ساتھ ساتھ چیزیں جو ہمارے پاس ہیں وہ آپ کو سکرین پہ دکھائیں گے بھی کس طرح سے اس سلسلے کو یہ آگے بڑھا رہے ہیں. گولف سٹی کی آپ نے بات کی، یہ ایک اور میگا سکینڈل ہے. اس سکینڈل کے اندر ہی جس کا آپ نے ذکر کیا سلور سٹی کا، اس کے ساتھ کس طرح سے مرچ کر کے اپنے طور پہ لوگوں کو بے وقوف بنانے کی کوشش کی جا رہی ہے. انشاءاللہ تعالیٰ اگلے پروگرام میں اس میں باگٹ صاحب پروگرام ختم کرنے سے پہلے ایک بات میں اور ضرور کہوں گا جی. کہ جو ادارے ہیں نا، خاص طور پر تفتیشی ادارے، میں ان سے ضرور یہ ریکویسٹ کروں گا کہ یہ کلرک اور یہ جو انتہائی مطلب عام لوگ جو تھے، جو سوسائٹیز میں جو کسٹوڈین ہیں، جن کا کام جو ہے وہ ایک طرح سے امانت کا ہے، وہ سوسائٹیز کا صدر سیکٹری بننے کے بعد جو ہیں وہ ان کے پاس لینڈ کروزریں آ جاتی ہیں، گنیں آ جاتی ہیں، وہ اربوں روپے اکٹھے کر لیتے ہیں. تو ان کے حوالے سے جو ہے وہ کو دیکھنے کی ضرورت ہے، بجائے اس کے کہ آپ جو ہے وہ عام لوگوں کو کی تو پکڑ دکڑ بڑی کرتے ہیں، لیکن ان کے ساتھ کیا معاملات ہیں وہ بھی بٹی صاحب یہ بڑی دلچسپ آپ نے بات کی. اس حوالے سے انشاءاللہ اگلے پروگرام میں ہم بڑی ڈیٹیل گفتگو کریں گے. آپ بھی یقیناً اس حوالے سے جانتے ہیں کہ یہ جو سلور سٹی کی مالکان ہے دیگر سوسائٹیز میں ان کا کیا کردار رہا ہے اور کیا ان کا مشن ہوتا تھا، کس طرح سے پیسے اکٹھے کرنے کی بات کی جاتی تھی. لیکن آج کے اس پروگرام میں جو ہم نے آپ کو انفارمیشن دی، انشاءاللہ اگلے پروگرام میں مزید اس پہ بہتر انفارمیشن کے ساتھ آپ کے سامنے حاضر ہوں گے. اوورسیز پاکستانی خاص کر کے ان چیزوں کو نوٹ ضرور کیا کریں کہ کون سا پروجیکٹ ایسا ہے جو صرف اپنا نام ظاہر کر کے، صرف آپ کو خواب دکھا کے آپ کو جمع پونجی سے محروم کر رہا ہے. کم از کم اتنا ضرور دیکھیے گا. تو انشاءاللہ اگلے پروگرام میں مزید تفصیلات کے ساتھ حاضر ہوں گے. اس وقت تک کے لیے اجازت، اللہ حافظ.